ये। जा, जा, पापा बुला रहा है, जा। चला, आ जा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर चैनल भव्य सोनबेर में आप सब मन के स्वागत हे। आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहा। अभी सुबह के 8:30 बजत हे, तो आप मन ला आगे वीडियो में दिखाबो का का करबो तेला। तो ये तो आप मन वीडियो में बने रहा। लड्डू के मम्मी झाड़ू वाड़ू लगा संगवारी हो। संगवारी हो, लड्डू के मम्मी सब्जी बनात हे। चलो दिखाथों का सब्जी बनात हे तेला। ये दे, मखना भांटा, कुमड़ा भांटा बनात संगवारी हो, खट्टा में। ये दे, अभी ते बनात हे, आप मन ला दिखाहूँ, वीडियो में बने रहो। देखो, आप मन ला सब्जी दिखाथों, ये दे, ये दे, खट्टा सब्जी बन गया, बनने वाला है, आप मन देख सकते हो संगवारी हो। ये दे। अरे। चलो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो, कहाँ जाथन तेला आप मन ला दिखाबो। ये दे तैयार हो गए ना, हमन अब जाथन, तो आप मन वीडियो में बने रहो। संगवारी हो, ये दे लड्डू से नीचे उतरत हन, ओकर मम्मी यही दे। चलो। चलो। तो संगवारी हो, इसमें पेट्रोल भरा गयो, गाड़ी में पेट्रोल भराहूँ। तो चलो संगवारी हो, हमन अभी जात हन, मिलथन आप मन ला पहुंच के। तो संगवारी हो, ये दे हमन समोसा लेथन, ये दे गुलगुला भजिया बनत हे। ये देख सकते हो आप मन, ये दे समोसा लेबो, गुलगुला भजिया लेबो, ये दे। चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया, छैया। भाई हो, हमन ये पहुंच गए ने, आप मन देख सकते हो राम भगवान के बड़े प्रतिमा बने हे। ये दे, ये तरफ ये हरे एंट्री गेट संगवारी हो कौशल्या माता मंदिर के। ये दे, लड्डू के मम्मी जात हे नारियल ले बर संगवारी हो। संगवारी हो, लड्डू सोए सोए आ हे, मस्त हे, उठ गे अब। आप मन देख सकते हो ना बेटा, ये दे पीछे आप मन देख सकते हो संगवारी हो, एंट्री गेट हरे उही हा। ये दे तरफ राम भगवान के बहुत बड़े प्रतिमा बने हे दे। लड्डू के मम्मी नारियल लेके आत हे। तो संगवारी हो, ये दे एंट्री गेट हे। चप्पल, एकर चप्पल जूता रखना हे। नहीं। अब चलथन संगवारी हो, ये दे, ये हरे एंट्री गेट, आप मन देख सकथो। ये दे। मस्त बन चुके हे संगवारी हो, अभी भी काम चलत हे पूरा। देख। संगवारी हो, ये दे, हमन जात हन, लड्डू के मम्मी नारियल पकड़े हे, तालाब में बने ये दे पूरा। संगवारी हो, ये दे मंदिर मन बनत हे ये तरफ। ये हरे कौशल्या माता मंदिर संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ। तो संगवारी हो, ये हरे माता के मेन मंदिर बनत हे, ये आप मन देख सकते हो। संगवारी हो, ये दे लड्डू के मम्मी नारियल वारियल डालत हे, चढ़ात हे, आप मन देख सकते हो। ये हरे माता कौशल्या के मंदिर। मंदिर से आन संगवारी हो, ये तरफ आप मन ला दिखात हूँ, मस्त राम वाम सब बैठे हे, आप मन ला दिखात हूँ सब ला। ये जगह है ऊपर में महादेव बैठे संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ। चलो। संगवारी हो महादेव। संगवारी हो, राजा दशरथ बैठे पूरा, एदे आप मन देख सकते हो एकर सभा, एदे पूरा। दे आप मन देखो संगवारी हो, एदे हमन जात हन, आप मन ला दिखात हूँ आगे। चलो, वो जगह जो मंथन होथे, ओला आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। ये संगवारी हो, यहाँ पे होथे एदे मंथन, आप मन देख सकथो। दीदी बर्तन मांजत हे। अच्छा। हाँ, इधर देख, ये दा, इधर देख। हाँ, लड्डू। संगवारी हो, ये लड्डू देख, बहुत खेलत हे। चलो भैया, चलो। देखो, ये। जा, पापा बुला रहा है, जा। चला, आ जा। दे, हमन हा अब ओ तरफ जात हन, आप मन वीडियो में बने रहो। शाम भी हो गए संगवारी हो, जाना है बहुत दूर, रायपुर जाना है, तो ये दे हमन जात हन। ये है संगवारी हो, एक ब्रिज जो बोलत हूँ ते वाला, ये दे, हाथ में पकड़े ब्रिज ला, बाहुबली। संगवारी हो, ये आप मन देख सकत, लड्डू खेलात ओकर मम्मी है दे। हो, हमन घूम चुके हैं, अब घर जाबो। चलो, अब आप मन संगवारी हो, हमन घूम चुके हैं, अब घर जात हन हमन ह। ओदे लड्डू के मम्मी। चलो, तो आप मन संगवारी हो, आप मन भी आहू, अच्छा है, मस्त, आप मन आहू, मस्त घूमहू, घूमहू। चलो, अब हमन घर जात हन दे। आप मन वीडियो में बने रहो और नया आए हो चैनल ला सब्सक्राइब कर दो। हमन जात हन संगवारी हो। चलो, चलथन घर। आपो मन आहू, मस्त है, तरिया के बीचों बीच बने हे मंदिर है, माँ कौशल्या माता मंदिर। आप मन भी आहू, जन्मभूमि स्थल है, मतलब वर्ल्ड में यही है माता कौशल्या माता मंदिर, यही है संगवारी हो। तो लड्डू भी मस्ती में है, ये दे, ये दे, देख तो देख इधर, हाय कर दो, बाय कर दो, बाय कर दो, बाय कर दो, बाय। हाँ, चलो संगवारी हो, अब चलथन घर। ये दे, आप मन देख सकते हो, सब ये लइका मन के खिलौना है संगवारी हो, एकर पूरा है। मिर्ची भजिया खाना है तो मिर्ची भजिया है। दे लड्डू के मम्मी गुपचुप खाही संगवारी हो। लड्डू के मम्मी है। ये देख, आप मन हा वीडियो में बने रहा संगवारी हो। घर जाके मिलथन आप मन ला। बहुत धूल मिट्टी है रोड में, तो हमन जात हन, फिर आप मन से मिलथन संगवारी हो।